सब उनके रूप हो हनुमान जी के गोड़ लागत चलो अब तो बड़ा सुंदर एगो धुन गोला रहे हो कि लागे ना मन बिगाड़ दिल बाड़ू ऐसा कभी हम ना देखें सही कहले हाँ अच्छा तू का मन जानल कि खराब बा मन बिगाड़ दे बड़ू चुमा देखे गीत रहे कोनो महापुरुष गोले हुई है अच्छा गीत बा माने चुमा के तू अश्लील बुझल का ये अश्लील ना हो चूमा महतारी अपना बेटा के दे ली बाबा देखिए कि लड़का पढ़े जाता नतनी चाहे नाती छोड़ जा तोरा बेटा जा समय से पढ़ के आज हम मन लायक पढ़ी चूमा खराब ना हो देवे के नेचर ध्यान दो कहाँ बड़ा ध्यान दो घी खराब ना हो ना तारा देवे के नेचर खराब हो तब केहू दारू पियले बा खाना खाए बैठल बा तो 50 ग्राम घी देबा तो अमृत हो जाई अब दारू पियले बड़ा बुझात नहीं 2 लीटर पिया दो तो पता लगे कि 6 लीटर फेंक के पानी चढ़ाता हॉस्पिटल में राम नाम सत्य हो नेचर खराब हो देवे के बिगाड़े का राम नाम सत्य हो तो कहाँ कहबो कि हम मरल बा खलपुरा से पुरस्कार दिले बनी कहीं फाइने हो खब राम सिंह जी राम कुमार जी भगवान बनौले रही पद प्रतिष्ठा बन रहे यह शुभकामना करब वैसे तो हमारा फागू बा कहत नहीं हाँ फागू बाबा कीर्तन सम्राट कि व्यास भजन गावत रहे पैसा दिहल ठीक हो बाकी एक बेर पैसा दे के बैठ गई बहुत बाउर हो बार पूछने की बाबा का है कहले कि एक बेर पैसा दे दियाला फिर दोबारा जाके दे देबो तो शुभ हो जाला शुभ कामना हम पढ़े नहीं कहीं फागू बा कहत नहीं है चलिए भाई जी का हार्दिक शुभकामना बा राम नाम सत्य हो तो केहू मर रही तहाँ कहबो राम नाम सत्य है तो लोग कहे कि विद्वान बा अब केहू के लड़का के जन्मदिन होके तिलक होके तहाँ जाके कहो कि राम नाम सत्य है ले नाश्ता तो नाश्ता ना ले आई ऐसा व्यवस्था करी कि तार कपड़ा भी इस्त्री करे के पड़े आ तू रोवत लौट हो जैसे जगह जगह के बात तोहरो बात ठीक कर लो हूँ कह के तोप दिल हम पर गरम नहीं खी ना ना खुश बानी कि हे भगवान ऐसा व्यास हमारा रोज भेटास रात भर में एगो अश्लील नहीं खन बोल सको खाली हूँ करी हम कबो कबो कहियो दिले तई हूँ को के पार हो बड़ धर्मात्मा व्यास हो भगवान तहार बुद्धि बनौले रही विश्वकर्मा जी साक्षात तहरा दिमाग पर बैठा रहो हनुमान जी के चलो कैसे लिखल बाकी और देवता चित्त में धरही हनुमत से सर्व सुख रही नासे रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत पीरा राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रोगपति की दासा सुमनि पवन सुत पावन नामू अपने बस करी राखे अतुलित बल धामम हेम सलाब देहम धनुज बल कुशानम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम बाणाधीशम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि जकर में हतना क्वालिटी भरल बा वही हनुमान जी के तने गोड़ लागल बड़ा पुराना धुन है फिल्मी लह रहे मालिक कि न झटको जुल्फ से पानी ये मोती टूट जाए एक ताजा कहानी 30 साल पहले हमारा माननीय गायत्री ठाकुर जी आज हमने के बीच नहीं कि स्वर्गीय हो गए मानस हंस कहा गए उ गोलर कि बेदारादा आ दर्द देले बा उहेनु दी दवाई व्यास बाबा कि कहिया के गीत हो कहिया के ओ काका बैठल बने तौना बेरा 30 बरिस पहले के हो दिल्ली बॉम्बे नौकरी करे ना जाओ सारा लोग प्रूव के राह धरे चटकल के
रहे नु आ उस समय रहे कि मेहरारू के 10 लात 10 डंटा मर्द मार दिले बड़े मेहरारू उलट कहेंगा ताकि ना बोलल छोड़ दो भले भोर में मोटरी के ढेर लेकर नैहर पैदल भाग जाई आ तबो कहे कि बेदर्दा दर्द दिले बाऊ हेनु दी दवाई हो पिटाइल भी तबो कहे कि जहां रहस नी के राखस उनका के काली माई हो ए बरा नायका जुग बा के हता इंजीनियर साहब हई डॉक्टर साहब हई तने जाना मौगी के दूता बड़ मारे दूता बड़ तू मरले बड़ो तले दू मुंह का नकलूल पर कस दिले बिया बेवफाई करने वाला बेवकूफ तो ये तो समय बदलल बा ना बाबू गावल छोड़ दब समय है बदलल बा पहले काका लोग खाना खाई चौकी पर बैठ के तो मेहरारू लोग के हिम्मत ना रहे पुरनिया काकी लोग के इस सामने बैठ जा खड़ा होके बेना हाकेलू आ मर्द कतना भरिखम रहेलू खाना खात भर मेहरारू को और तकबो ना करी हैं कि मन बढ़ुआ हो जाए बराबर बुरा लगे रे कह के बतियाइलू आई बरा हमनी के नायका युग में मेहरारू खाना दे के तनी अलमारी में साड़ी सरियावे लागस तले खाना खाइल बंद कर दले बड़े डार्लिंग नजरे मिलाओ ना घोटा नहीं रहा है पहले मर्द खइया त थरिया कर मेहरारू टुकुर टुकुर ताकत रहिलू कि पति परमेश्वर हवे हाथ ना छोड़ देते त जूठ खा के तर जैती ए बेरा मौगिए खातिया बैठ के मरद टुकुर टुकुर ताकत रे कि तनी प्रसादी छोड़तू तो छठ के परना को लेती है छठी माँ हमने के नायका जू के कहा था हो बेरा के गीत हवे जन बेरा हनुमान जी मालिक लंका दहन को कमाई जानकी के ले गइल बड़े कहले कि हे माता लंका जरा धन रो आशीर्वाद से कुछ चिन्हा दे दी प्रभु के जाके दिखा दे तो उनका विश्वास हो जाए कि भेंट भइर लो चिन्हा ले ले तब कहले कि माई का कह दे कहली कि पूछत तारा हनुमान पूछत तारा अशोक वाटिका में सब देख लो त सुना हो अरे जाके हनुमान कृपानी धन से सुना हो जाके हनुमान कृपानी धन से भैया तक वहाँ के भैया कोनो काम होके नु तो हो ही बगल से आके कह देबे हे महा तनी लो तो हमनी के हार्ड धड़के लागता या ताकि पैसा देबे आवत रे काजरे 500 दी है कि 2000 दी है तले रास्ता होने बदल देता इन लो धक द मारता कि हो पूंजी डुबले बोलती है गलती ना नु सुनो हो जाके हनुमान कृपानी धन से है ना तोते जब परान है ना तोते जब परान इहो भगवान से पहिया है ना तोते जब परान इहो भगवान से पहिया रस बुरा मत मानो कहो खर्चा बर्चा तो ढेर कोयले बनी और बाबूजी का आत्मा के शांति मिले वहाँ के लड़का लोग बना रहे बाकी रस सबके परिवार के संबंधी बानी चंदन बाबू बिशनपुरा कनू कि चौथा 500 दे के रवा सबके दबा दिले बड़े रवा सब अभी 3 गो 500 देर नहीं है चौथा दे के सब के मोरल डाउन कर रहा बड़े तो हम ये उम्मीद करम कि इनका के आगे बढ़े देवे के नहीं खे रोक देवे के
हार्दिक प्रणाम करते हैं। जब भोला दानी बनौले रहे और बाल बच्चा लोग पढ़ लिख के आइए सब सर बने रह जा। कहली के हनुमान कोनो ना कोनो भूल भइल बा हमरा से, कि कौन भूल भइल बा हमरा बुझाते नहीं खे। ऐसे बिना भूल के हमरा रघुबर हमारा स्वामी रामचंद्र जी हमरा के बिसरती ना रो रो के कहता रही भइल बा भूल सिया से बिसरले बड़े हिया से। भइल बा भूल सिया से बिसरले बड़े हिया से। हम तो यही चिंता में पगलाइल बनी हनुमान। आइल ना काहे अब ले ध्यान, आइल ना काहे अब ले ध्यान, ओ दयावान से पहिया। आइल ना काहे अब ले ध्यान, ओ दयावान से पहिया। हनुमान एगो बात बता दी, प्रभु विश्वास कर ले। लक्ष्मण के नहीं गई रहे अब वनवास में हम बैठो रहनी, प्रभु राम जी बैठो रहनी, हमरा के फूल के माला बना बना आ कहस के सीता हई हई गहना हो, हई हई गहना हो। इंद्र के बेटा जयंत देखले कहले कि लोग कहता है नारायण के अवतार हमें विष्णु के अंश में, आई मेहरारू के फूल के गहना बना के भूलिया उतर के गहना हो। शक हो गई, कौआ बन के आके सीता जी के पैर में चोंच मार देले। फिर 100 रुपया पुरस्कार दिल बनी। एक हार्दिक प्रणाम करते हैं। जब भोला दानी बनौले रही बाबूजी का आत्मा के शांति मिले। जय हो जय हो। भगवान जब लहू के धारा देखनी तनको देरी ना कनी, तुरंत मान चला देनी। इंद्र के बेटा जन ब्रह्मलोक में गईले, ब्रह्मा जी कहनी कि हमारा मान के नहीं खे, राम के बाण के रोके वाला हम ना हई। विष्णु कहले कि हमरो मान के नहीं खे, शंकर जी कहनी कि हमरो मान के नहीं खे। अपना बाबूजी इंद्र के ले गईले, अब बाण पचेठा कइले बा। इंद्र कहले कि जल्दी भगवे कि स्वर्ग लोको बर्बाद करइबे। तब नारद बाबा भेटैले, कहले कि जयंत उनकरा बाण के प्रहार रोके वाला है धरती पर ना, पूरी धरातल में ना, तीनों लोक में केहू नहीं खे। बाकी क्षत्रिय वंश में पैदा भइल बड़े। अब वो खानदान के नियम है शरणागत के रक्षा कइल। कतनो गलती क देबे गोड़ ध लेबे तो तोर जान बच जाई। जाके जयंत गोड़ पर गिर गेल के प्रभु क्षमा क दी, गलती हो गइल बा। कहले कि अब तो बाण चल गइल बा तो जान तो ना मारब, दंड देव। उहे इंद्र के बेटा जयंत कौआ के रूप में रहले, भगवान एगो अखिए बाण से भड़का देनी। आज जो कौआ के देखो एक एक आँख खोला। है बात हम समीरत भाई से दुगो लगाओ तनु हो एक आँख वाला हमें कहनी कि भगवान भड़का दिले। आज जतना कौआ बड़ा शौकनी के एक एक वहाँ खोला गरमा गले कि तू हमरा पर काहे खोला भाई तुम रामायण के बात। अब केहू व्यास कोनो लंगड़ के बात कहे तो हम अपने पर लेते गलती बंद। खसुर पर एगो कागा के न छोड़ला ओ भागा के। मरी के बान कोइलो कान, मरी के बान पहले कान, उधाम सुवान से पहिया।